मैं दयाशंकर राय भोजपुरी कवि पूरे देश के लोगों को सादर प्रणाम करत बानी। आज मैं एक भोजपुरी में कविता प्रस्तुत कर रहा बानी जो परिवार में से संबंधित बात। जो पहले लोग एक में रहते थे मिलजुल के तो कितना आराम था, और आज लोग अलग हो गए हैं और कितनी परेशानियों का सामना करना पड़ रहा है। इस पे मैं एक कविता प्रस्तुत कर रहा हूँ। परिवार जब एक में रहे सबके रहे मजा, परिवार अब अलग हो गई सबके बाटे सजा। मिलजुल के रहला पर सब रहत रहे मस्त, आजकल तो सभे केहू हो गई बाटे पस्त। सब केहू हो गई बाटे एकदम से अकेला, सब केहू गुरु बाटे केहू नइखे चेला। अलगा होके सब सोचल कि करब खूब आराम, जिंदगी पूरा नरक हो गई जियल भइल हराम। अलगा होके रहला पर सब हो गई बा कमजोर, छोट काम भी करे में लागत बाटे जोर। परिवार जब एक में रहे सबकर बनल रहे मुस्कान, एक में रहला पर केहू का नहीं रहे नुकसान। परिवार जब एक में रहेला अनुभूति होला नया, परिवार जब एक में रहेला अनुभूति होला नया। सब परिवार मिलके रहे निवेदन करेला दया। जय हिंद जय भारत।